مسیح کے جلالی القادر اور پوتر نام میں آپ سب کی سلامتی ہو۔ میں پاسٹر سرفراز ایک مرتبہ پھر سے حاضر خدمت ہوں کہ میرے عزیزو ہم خدا کے کلام مقدس کو سنیں سیکھے سمجھے۔ آئیے اس سے پہلے کہ ہم خدا کے کلام کو سنیں اپنے سروں کو جھکاتے دعا مانگتے ہیں۔ یس نیم آف جیزس زندہ باد۔ شاہوں کے بادشاہ خدا قدوس شکر گزار ہیں کہ خدا بندوں کے خدا تو چاہتا ہے کہ تیرے لوگ آج تیرے کلام کے وسیلہ سے لطف اٹھائے اور پاکیزگی کا جامہ پہنے، اور خدا تو اپنے کلام کی سچائیوں کے وسیلہ سے اپنے لوگوں کو آج بھرے، اور آج تیرے کلام کی سچائیاں خدا بندوں کے خدا تیرے لوگوں کی زندگیوں میں کام کرے۔ اور آج جتنے لوگ آن لائن چرچ پروگرام کو دیکھ رہے ہیں، یسوع مسیح ناصری کے نام میں یہوہ پاک خدا وہ آج 30 نہیں 60 نہیں بلکہ 100 گنا پھل لانے کا سبب بنے، اور ساری سے سارا جلال تیرے نام القدوس یسوع کے جلالی بابرکت قدوس نام میں آمین۔ آئے گے میری چیزوں ہم کلام مقدس کی طرف دھیان دیتے ہیں۔ آج کا ہمارا ٹاپک ہے کہ ہمیں یسوع مسیح کے لہو کے وسیلہ سے نجات ملتی ہے، اور ہم دیکھتے ہیں رومیو کی کلیسیا کی بابت مقدس پولس رسول کا عام خط اور اس کا چپٹر 3 اور اس کی 23 24 اور 25 کو دیکھیں گے، یعنی 3 کی 23 25 کو دیکھیں گے کہ بائبل مقدس ہمیں کیا سکھاتی ہے۔ اس لیے کہ سب نے گناہ کیا اور خدا کے جلال سے محروم ہیں، مگر اس کے فضل کے ثواب سے اس مخلصی کے وسیلہ سے جو یسوع مسیح میں ہے مفت راست باز ٹھہرائے جاتے ہیں۔ اسے خدا نے اس کے خون کے باعث ایک ایسا کفارہ ٹھہرایا جو ایمان لانے سے فائدہ مند ہو، تاکہ جو گناہ پیشتر ہو چکے تھے اور جن سے خدا نے تحمل کر کے طرح دی تھی، ان کے بارے میں وہ اپنی راست بازی ظاہر کرے۔ آمین۔ میرے عزیزو یہاں پر ہم بائبل مقدس کے اندر سیکھتے ہیں کہ جس طرح آدمیوں کے سبب سے گناہ اور گناہ کے سبب سے آدمی جو تھے، ہم دیکھتے کہ پیچھے پرانے نیم کے اندر دھیان دیتے کہ بہت سے لوگ جو تھے، بہت سی نسلیں جو تھی، بہت سی تھی، وہ گناہ کے سبب سے محروم ہو کی خدا کے جلال سے۔ لیکن ہم بائبل مقدس کے اندر دیکھتے کہ پر یسوع مسیح کے فضل کے سبب سے، اس کے لہو کی مخلصی کے سبب سے، اس کے خون بہانے کے سبب سے آج ہم نے نجات کو رسیو کیا۔ آج میرے عزیزو ہمیں سمجھنے کی ضرورت ہے کہ یہوہ پاک خداوند اپنے پاک بیٹے یسوع کے وسیلہ سے اپنے لہو کا کفارہ دیتا ہے کہ ہم نجات پائیں۔ لیکن یہاں پر لکھا کہ وہ ایمان کے سبب سے اور مسیح ہونے کے سبب سے اپنی راست بازی کو ظاہر کریں۔ میرے چیزوں آج مسیح ہے، اور ہمیں مسیح ہونے کے لیے برے کے لہو کے کفارے کے سبب سے یسوع مسیح پر ایمان رکھتے ہوئے ان تمام باتوں کو ظاہر کرنا ہے کہ ہم یسوع مسیح پر ایمان رکھتے ہیں۔ اور یہ کیسے ہوگا؟ جب ہم میرے چیزوں اپنی زندگی سے ہر طرح کی بدعتوں کو نکالیں گے، ہر طرح کی شرارتوں کو، ہر طرح کی بے ایمانی کو، ہر طرح کی دنیا جہان کی بری روشوں کو نکالیں گے، اور پاکیزگی کے ساتھ، کمال تابعداری کے ساتھ یسوع مسیح پر ایمان رکھتے ہوئے اس کے حکموں کے مطابق چلیں گے، تو تب خدا کے بیٹے کا جلال ظاہر ہوگا۔ اور جلال کس طرح سے ظاہر ہوتا ہے؟ جب ہم اس کے حکموں پر عمل کرتے ہیں۔ بائبل میں لکھا کہ اس نے اپنے شاگردوں کو حکم دیا کہ جاؤ میرے نام سے قوموں کو شاگرد کرو۔ اور آج بھی ہمیں ضرورت ہے کہ اگر ہم چاہتے ہیں کہ یسوع مسیح کا جلال ہماری زندگی میں ظاہر ہو، کیونکہ اس نے اپنے لہو کا کفارہ دیا کہ ہم نجات پائیں، اور جب ہم نے نجات پائی ہے تو ہمیں ضرور اس بات کی ضرورت ہے کہ ہم برے کے لہو کی اس بڑی قربانی کو اپنے جیون میں لیے ہوئے یسوع مسیح پر ایمان رکھتے ہوئے اس کے نیک کاموں کے لیے اپنے آپ کو تیار کریں۔ میں بہت سے مسیحوں کو دیکھتا ہوں، وہ بہت سے مسیح جو ہے وہ مسیح ہونے کا اقرار کرتے ہیں، لیکن کیا ہے کہ وہ یسوع مسیح کے حکموں پر عمل نہیں کرتے، اس کے آئین کے مطابق نہیں چلتے۔ اس لیے ضروری ہے ہمیں نام کے مسیح ہونا واجب نہیں، بلکہ ہمیں حقیقی مسیح بننے کی ضرورت ہے۔ کہ ہم کب اور کیسے حقیقی مسیح بنیں گے؟ جب ہم یسوع مسیح کے آئین کے مطابق چلیں گے، کیونکہ لکھا کہ آدمی کے سبب سے گناہ آیا اور آدمی کے سبب سے موت آئی، لیکن کیا لکھا کہ گناہ کے سبب سے ہم اس جلال سے محروم ہو گئے، لیکن اس کے بیٹے کے لہو کے بہہ جانے کے سبب سے ہم نے
निजात पाई, और आज हमें अपनी रास्तबाजी को जाहिर करना है। उस निजात को जो बर्रे के लहू के सबब से हमें मिली है, हमें उसको जाहिर करने के लिए कमाल ताबेदारी के साथ, कमाल पकीजगी के साथ खुदा के आइन के मुताबिक चलने की जरूरत है कि खुदा के बेटे का जलाल जाहिर हो और उसकी अजमत हमारी रास्तबाजी के जरिया से जाहिर हो। तो मेरे चीजों, जरूरत है कि हम खुदावंद यीशु मसीह के उन तमाम हकाम, उन तमाम बातों पर ध्यान दे, क्योंकि उसने मेरे और आपके लिए अपनी दाढ़ी को नचवाया और मुंह पर थकवाया और भारी क्रूस उठाई ताकि हम निजात पाए। लेकिन आज भी मैं बहुत से मसीहों को देखता हूं, वो निजात पाने के बावजूद भी उसी तरह दुनिया जहान की फिक्रों में मसरूफ है, उसी तरह नशे की अलामतों में, उसी तरह बिदतों में, शरारतों में और तरह तरह की बुराइयों में फंस कर रह जाते हैं। लेकिन बाइबल में लिखा, जो ऐसे लोग हैं वो जलाल से महरूम रह जाते हैं। लेकिन आज हमें इस बात पर ध्यान देना है कि उस फजल के सबब से हमने निजात जो है वो मुफ्त पाई है। आज अगर हमें यीशु मसीह के लहू से निजात मिली तो जरूर है कि हम उससे जाहिर करें अपने रास्तबाजी के कामों से, क्योंकि बाइबल मुकद्दस में लिखा, यीशु मसीह ने कहा कि अगर कोई मेरा अच्छा शागिर्द बनना चाहे तो वो अपनी खुदी से इनकार करे और बुराई की राहों को छोड़े और फिर मेरे आइन पर अमल करे। तो आज हमें जरूरत है कि हम उसके आइन पर अमल करें। नाम के मसीह होने का सबब नहीं कि हम मसीह कहते रहे कि हम मसीह हैं लेकिन मसीह के काम नहीं करें। लिखा है कि अगर हम मसीह हैं तो हमें रास्तबाजी के जरिया से मसीह के कामों को जाहिर करना है। लेकिन हम एक और हवाला पर जरा ध्यान देते हैं, यशायाह के 52 के अंदर देखेंगे और इसकी 10 वर्स को देखेंगे कि बाइबल मुकद्दस हमें क्या सिखाती है। खुदावन ने अपना पाक बाजू तमाम कौमों की आंखों के सामने नंगा किया है और ज़मीन सरासर हमारे खुदा की निजात को देखेगी। आमीन। मेरे चीजों, यहां पर हम देखते हैं कि खुदावन खुदा ने अपने पाक बेटे यीशु के सबब से, बाइबल के अंदर कि सारी जमीन जो है वो सरासर खुदा के जलाल के सबब से, मल के सबब से निजात का सबब है। और हमें देखना है कि जब जमीन पर उसके जलाल के सबब से निजात जो है वो हमारी जिंदगियों में आरास्ता है, तो आज हमें जरूरत है कि हम खुदावन के हुक्मों पर गौर करें और उसके लहू का जो हमारे लिए बहाया गया और उसके लहू के कारण जो हमें जिंदगी मिली, उसके लहू के वसीला से जो हमने नई जिंदगी पाई, जो हमें मुफ्त निजात मिली है। यहां पर लिखा बाइबल मुकद्दस के अंदर कि पूरी जमीन जो है वो उसके जलाल के सबब से भरी पड़ी है। आज भी हमें देखना है कि जब हम मारा फिरते थे, जब हमारे पास कोई उम्मीद ना थी और आदमियों के गुनाह के सबब से इतना गुनाह बढ़ गया कि लोग जो है, बनी आदम जो है वो खुदा के जलाल से महरूम रह गया, लेकिन उसके बेटे के सबब से हमने मुफ्त जलाल पाया। और आज हमें जरूरत है कि जब जमीन जलाल के सबब से और निजात के सबब से सरासर भरी पड़ी है, तो हमें जरूरत है कि उस निजात को रिसीव करते हुए उसके आइन पर ईमान और उसके हुक्म पर अमल करते हुए हमें उसके जलाल को जाहिर करना है। और ये कैसे होगा? जब मेरे जीजो हम रास्तबाजी को अपनाएंगे, जब हम यीशु मसीह के हुक्मों पर अमल करेंगे, जब हम उसके आइन पर चलेंगे, जब हम उसके कवानीन के मुताबिक चलेंगे, तो हमारी जिंदगियों में खुदा की निजात जो है, खुदा का जलाल जो है वो हमारी जिंदगियों में काम करेगा। और उसके सबब से बाइबल में लिखा है कि खुदावंद खुदा जो है वो तुम पर अपना शफ़क़त वाला हाथ बढ़ाए रखेगा। लेकिन जरूरत है कि मेरे जीजो हम खुदावंद अपने खुदा की ओर आंखें लगाए, क्योंकि उसने तमाम कौमों के सामने अपने बाजू को नंगा किया है, इसलिए कि हमारे पापों का कफारा हो, इसलिए कि हमारे गुनाह ढके जाएं, इसलिए कि हमारे पाप मिटाए जाएं और हम निजात पाए और कसरत से पाए। क्योंकि बाइबल में लिखा कि उसने सारी जमीन को खुदावंद की निजात के सबब से भर दिया है। आज हमें निजात कैसे मिलेगी? आज हम कैसे शैतान अबलीस पर, अपनी प्रॉब्लम्स पर, अपनी मुश्किलों पर गालिब आएंगे? जब हम अपनी खुदी से, अपनी तमाम तरह की शरारतों बिदतों से किनारा कशी करेंगे, तो तब खुदा का जलाल जो है वो हमारी जिंदगी में काम करेगा। उस सूरत में जब हम यीशु मसीह पर ईमान लाएंगे और रास्तबाजी के कामों को सरंजाम देंगे। लेकिन देखते हैं एक और हवाला पर जरा ध्यान देते हैं, यशायाह के 51 के अंदर देखेंगे और इसकी 9-10 को देखेंगे, इसकी 9-10 को देखेंगे कि कलाम मुकद्दस हमें क्या सिखाता है। आइए हम देखते हैं एक और हवाला पर,
यशायाह नबी की मार्फत लिखा गया सहीफा इसका 61 चैप्टर और इसकी 9-10 को देखेंगे कि कलाम मुकद्दस हमें क्या सिखाता है। उनकी नस्ल कौमों के दरमियान नामवर होगी और उनकी औलाद लोगों के दरमियान वो सब जो उनको देखेंगे इकरार करेंगे कि ये वो नस्ल है जिसे खुदावन ने बरकत बख्शी है। मैं खुदावन से बहुत शादमान हूँगा, मेरी जान मेरे खुदा में मसरूर होगी, क्योंकि उसने मुझे नजात के कपड़े पहनाए, उसने रास्तबाजी के खुलद से मुझे मुबलस किया। जैसे दुल्हा सहरे से अपने आप को आरास्ता करता है और दुल्हन अपने जेवरों से अपना श्रृंगार करती है। आमीन। मेरे शिष्य, यहाँ पर हम बाइबल मुकद्दस के अंदर देखते हैं कि यीशु मसीह ने एक बात जो खुदा बाप के कलाम मुकद्दस के अंदर हमें सीखने को मिलती है कि उसने हमें निजात के कपड़े पहनाए, और यहाँ पर लिखा है इसके 9 के अंदर कि वो तमाम कौमों के सामने हमें नामवर बनाएगा, वो हमें बरकत पर बरकत देगा। और बाइबल में लिखा कि हमें उसने अपनी निजात से भरा, और लेकिन यहाँ पर लिखा कि हमें इकरार करने की जरूरत है और उसके हुक्मों के ऊपर अमल करने की जरूरत है, तब हम शादमान होंगे। कई बार तो मैं देखता हूँ कि हम बहुत सी प्रॉब्लम्स में फंस जाते हैं, बहुत सी बीमारियां में घेरा डाल लेती है, लेकिन हम कमजोर पड़ जाते हैं अपने हालात के कारण, अपनी मुसीबतों के कारण, अपनी बीमारियों के कारण, अपनी तंगनियों के कारण। लेकिन यहां पर लिखा कि बाइबल मुकद्दस में सिखाती है कि खुदावंद खुदा ने इस नस्ल को यानी कि स्नेल्टी को यानी मसीही लोगों को अपनी बरकत बख्शी है और अपनी निजात बख्शी है, और हमें शादमान रहने की जरूरत है। और हम कैसे शादमान रहेंगे? जब हम यीशु मसीह के कामों में मसरूर रहेंगे, क्योंकि यहां पर लिखा है इसकी 10 के अंदर कि हमें हर वक्त शादमान रहना है और मसीह के कामों में मसरूर रहना है और रास्तबाजी की तमाम बातों को अपने जीवन में जगह देनी है। और लिखा बाइबल में वो कह रहा है कि हमें इस तरह से हर वक्त यीशु मसीह के कामों के लिए तैयार रहना है, जिस तरह दूल्हा अपनी दुल्हन के लिए तैयार रहता है और वो बड़ा सारा तैयार होता है, इसी तरह हमें भी इसके 11 के अंदर लिखा कि हमें भी उसी तरह दुल्हन बनकर तैयार रहना है। लेकिन हम कैसे तैयार रहेंगे? जब हम यीशु मसीह के हुक्मों पर अमल करेंगे, जब हम खुदा बाप के आईन पर अमल करेंगे, जब हम यीशु मसीह के उस बेशकीमती लहू को जो मेरे और आपके वास्ते बहाया जाता है, क्योंकि हम तो महरूम हो चुके थे, क्योंकि बाइबल में लिखा रोमियो के अंदर 3:23 में लिखा कह रहे कि आदमियों के सबब से जब गुनाह बढ़ गया तो वो खुदा के जलाल से महरूम हो गए, लेकिन उसके बेटे की कुर्बानी के सबब से, उसके लहू के बहने के सबब से हमने मुफ्त निजात पाई। और आज हमें जरूरत है कि हम यीशु मसीह पर ईमान रखते हुए अपने रास्तबाजी के कामों को सरंजाम दें, ताकि प्रभु यीशु मसीह जो है वो हमें अपनी बरकतों से इसी तरह भरे रखे, जिस तरह बाइबल में लिखा कह रहा है कि मैं एक ऐसी नस्ल को कौमों के दरमियान में नामवर करूंगा और उनकी औलाद को उनके दरमियान में बरकत बख्शूंगा। आज मेरे जीजो, अगर हम चाहते हैं कि हमारी औलाद जो है वो फरमाबरदार हो, हमारी औलाद को खुदा सरबुलंद करे, हमें सरबुलंद करे, तो यहां पर लिखा बाइबल में वो कह रहे हैं कि जब मैंने खुदावंद में मसरूर होने की कोशिश की, तो लिखा बाइबल में कि वो कह रहा है कि उसने मुझे निजात के कपड़े पहनाए। जब हमारी जिंदगी में निजात आ जाती है, फिर मेरे चीजों हर तरह की बीमारी, हर तरह का रोग, हर तरह की तंगी, हर तरह की दुख तकलीफ और तरह तरह की प्रॉब्लम्स जो हमारी जिंदगी में घेरा डालती है, लिखा बाइबल में कि वो हमारी जिंदगी से निकाल बाहर कर देता, क्योंकि उसने हमें अपने कीमती लहू से खरीदा है और अपने कीमती लहू के सबब से हमें निजात दी है। तो जरूर है कि मेरे चीजों हम अपने रास्तबाजी के कामों को जाहिर करें। अगर हम यीशु मसीह को मानने वाले हैं, यीशु मसीह के पैरोकार हैं, तो हमें जरूरत है इस बात की कि हम उसके जलाल को जाहिर करें, उसके कामों को जाहिर करें। और ये कैसे मुमकिन होगा? जब हम हर वक्त यीशु मसीह में मसरूर रहेंगे, वो फुटने से पहले उसकी बंदगी करेंगे, रात को उसकी शुक्रगुजारी करेंगे। बाइबल में लिखा है कि तुम हर बात में उसकी शुक्रगुजारी करो। और यहां पर लिखा है कि हम पाक होने के लिए बुलाएंगे। यीशु मसीह ने हमें अपने लहू के सबब से पाक किया, हमारे पापों को धो दिया, हमारे किरमसी दागों को धो दिया, हमारी जिंदगी से हर तरह की वो कमी और कमजोरी को निकाल दिया। तो जरूर है कि हम उसके हुक्मों के मुताबिक चले और उसमें मसरूर रहे, तो वो हमें निजात के कपड़े पहनाएगा और हमें इस तरह से रास्ता करेगा जिस तरह दूल्हा अपनी दुल्हन को ले जाने के लिए रास्ता होता है। कलाम मुकद्दस के पढ़े और सुने जाने पर खुदा की खास बरकत हो।
آئے گا میرے عزیزو ہم اپنے سر کو جھکاتے ہیں, دعا مانگتے ہیں, اور خاص طور پر میں اس بات کے لیے پریئر کرتا ہوں کہ خداوند آج اتنے لوگ اس پروگرام کو واچ کر رہے ہیں وہ برے کے لہو کو جانے, اور اس کے لہو کے سبب سے یسوع مسیح میں ایمان رکھتے ہوئے راست بازی کے کاموں کو ظاہر کرنے والے ہو سکیں. اے زندہ اور ابدی آسمانی جلالی محیب قادر مطلق خداوندوں کے خدا, شکر گزار ہوں کہ خداوند تو اپنے لوگوں کو آج نجات کے کپڑے پہناتا ہے, نجات کے جامہ پہناتا ہے, تاکہ وہ خداوند تیری اور مڑے. آج خداوند تیرے کلام کے وسیلہ سے تیرے لوگ تیری طرف خداوندوں کے خدا متوجہ ہو, اور آج تیرے کلام کے وسیلہ سے جنہوں نے مفت نجات پائی ہے خداوندوں کے خدا, وہ تیرے پاک بیٹے یسوع کے اوپر ایمان رکھتے ہوئے خداوند اس راست بازی کے کاموں کو اپنائے, اور اپنے اندر سے ہر طرح کی شرارتیں, ہر طرح کی بدعتیں, ہر طرح کی دنیا جہان کی فکریں, ہر طرح کے برے کاموں کو ترک کریں اور راستہ بازی کے کاموں کو ظاہر کرنا شروع کریں, تاکہ خداوندوں کے خدا تو اپنے لوگوں کو نجات سے بھرے اور اپنے جلالی کاموں سے ان کو کثرت سے برکت پر برکت دے. اور خاص طور پر خدا قدوس میں منت کرتا ہوں جتنے لوگ ایمان سے بیماری, لاچاری, تنگی میں اس پروگرام کو واچ کر رہے ہیں, آج اسی گھڑی خدا قدوس میں منت کرتا ہوں ہر طرح کی آدھے سر کی گندی دردیں یسوع مسیح ناصری کے نام میں جاتی رہیں, اور ہر طرح کی آنکھوں کا کالا موتیا, سفید موتیا جائے یسوع مسیح ناصری کے نام میں. اور یہوہ پاک خدا جو لوگ کانوں سے اونچا سنتے ہیں اس پروگرام کو واچ کر رہے ہیں, ان کے کانوں کی ساری پرابلمز یسوع مسیح ناصری کے نام میں کلیئر ہونے پائے, اور جلال کے بادشاہ گلے کا گلڑ بھی آج اسی گھڑی یسوع مسیح ناصری کے نام میں جائے, سارے ٹونسس پرابلمز جائیں یسوع مسیح ناصری کے نام میں, اور جلتی تمام طرح کی موذی بیماریاں یسوع مسیح ناصری کے نام میں جاتے رہے, سارا تھائرائڈ جاتا رہے یسوع مسیح ناصری کے نام میں, سارا سیمیا میں جائے یسوع مسیح ناصری کے نام میں, ہر طرح کی شوگر یسوع مسیح ناصری کے نام میں ریموو ہو, ہر طرح کی کینسر ریموو ہو, کڈنیوں کی پرابلم, ڈائلسس پرابلمز آج اسی گھڑی یسوع مسیح ناصری کے لہو کے وسیلہ سے دھلتی چلے جائے. اور خدا باپ تیرے لوگ آج نجات کا جامہ پہنتے ہوئے خداوندوں کے خدا تیری شکر گزاری کرتے ہوئے تیرے آئین کے مطابق چلے, اور تیرے جلال کے وسیلہ سے تیرے راست بازی کے کام جو ہیں وہ مسیح کے ڈر اور خوف میں ہوتے ہوئے اور خداوندوں کے خدا ظاہر کرنے والے ہو سکیں, اور ساری سارا جلال تیرے نام القدوس یسوع کو ملے. یسوع کے جلالی ازلی القادر نام میں مانگتے اور پاتے ہیں, آمین. یقیناً میرے عزیزو آج کے کلام کے وسیلہ سے آپ نے برکت کو رسیو کیا. میں اس بات پر ایمان رکھتا ہوں کہ جنہوں نے آج نجات کے جاموں کو پہنا, خداوند یسوع مسیح انہیں اپنے جلال میں مسرور ہونے کا اور اپنے جلال میں مصروف رہنے کا گہرا باری فضل بخشے. گاڈ بلیس یو. خداوند آپ کو برکت دے.